मित्रांनो, शालिनी भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 13 ऑक्टोंबर तर 20 ऑक्टोंबरपर्यंत आपल्याला पिवळ्या मोरी हातात घेऊन आणि स्वामींची रक्षा घेऊन आपल्याला 11 वेळा कालभैरव अष्टक, 1 वेळा वल्गासुक्त बोलायचे आहे आणि त्या संपूर्ण पिवळ्या मोरी आणि ते रक्षा आपल्याला आपल्या घराच्या चारी कोपऱ्यांना फेकून द्यायचे. याच्याने आपल्या घरातील अदरिद्रता आपल्याला बाहेर काढायची. नकारात्मकता जी आपल्या घराला असेल, नजर दोष लागले असेल, वास्तुदोष असेल, घरात सततची भांडणं चालू असतील, आर्थिक अडचण होत असेल, तर सर्व कामांसाठी ही उच्च कोटीची अत्यंत प्रभावी सेवा आहे. तर सर्वांनी कालभैरव अष्टक हातात, उजव्या हातात पिवळ्या मोरी घेऊन, रक्षा घेऊन आपल्याला कालभैरव अष्टक श्रवण करायचं आहे. मोबाईल लावून द्यायचा आणि 11 वेळा कालभैरव अष्टक, 1 वेळा वल्गासुक्त झाल्यावर संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेस हीच सेवा करायची. म्हणजे आपल्या घरातून अदरिद्रता आपल्याला बाहेर काढायची आणि लक्ष्मीचं आगमन करायचंय. लक्ष्मी पूजनासाठी म्हणून आपल्याला ही 7 दिवस अगोदर ही सेवा करायची. तर सर्वांनी घरामध्ये, नाही तुम्ही सेवेला बसले पण मोबाईल लावून कालभैरव अष्टक 11 वेळा तरी ऐका, 1 वेळा वल्गासुक्त ऐका. घरातून आपल्याला अदरिद्रता, दुःख, दारिद्र्य दूर करायचे. तर नक्की सर्वांनी 11 वेळा कालभैरव अष्टक मोबाईलवर लावून द्या. जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कालभैरव अष्टकला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. श्री कालभैरव अष्टक. श्री कालभैरव अष्टक स्तोत्र. ओम देवराज्य सेव्यमान पावनाग्रि पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटि भास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यमनग्रहेमकिङ्कलीलसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्यमं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजाण्डकोशसन्ततिं दुष्टिपापनाश दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासन अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठेत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं हे प्रयन्ति कालभैरवद्र सन्निधं धुवम् इथ श्री शंकराचार्य विरचितं कालभैरव अष्टक संपूर्णम्. श्री कालभैरव अष्टक स्तोत्र. ओम देवराज्य सेव्यमान पावनाग्रि पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटि भास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यमनग्रहेमकिङ्कलीलसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभु स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्यमं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजाण्डकोशसन्ततिं दुष्टिपापनाश दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासन अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठेत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं हे प्रयन्ति कालभैरवद्र सन्निधं धुवम् इत श्रीशङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टक सम्पूर्णम्। श्री कालभैरव अष्टक स्तोत्र। ओं देवराज्यसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यमनग्रहेमकिङ्कलीलसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभु स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्यमं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजाण्डकोशसन्ततिं दुष्टिपापनाश दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासन अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठेत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं हे प्रयन्ति कालभैरवद्र सन्निधं धुवम् इत श्रीशङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टक सम्पूर्णम्। श्री कालभैरव अष्टक स्तोत्र। ओं देवराज्यसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु
विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यमनग्रहेमकिङ्कलीलसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभु स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्यमं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजाण्डकोशसन्ततिं दुष्टिपापनाश दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासन अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठेत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं हे प्रयन्ति कालभैरवद्र सन्निधं धुवम् इत श्रीशङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टक सम्पूर्णम्। श्री कालभैरव अष्टक स्तोत्र। ओं देवराज्यसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यमनग्रहेमकिङ्कलीलसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभु स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्यमं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजाण्डकोशसन्ततिं दुष्टिपापनाश दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासन अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठेत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं हे प्रयन्ति कालभैरवद्र सन्निधं धुवम् इत श्रीशङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टक सम्पूर्णम्। श्री कालभैरव अष्टक स्तोत्र। ओं देवराज्यसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुरा
कालभैरवष्टकं कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यमनग्रहेमकिङ्कलीलसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभु स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्यमं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजाण्डकोशसन्ततिं दुष्टिपापनाश दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासन अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठेत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं हे प्रयन्ति कालभैरवद्र सन्निधं धुवम् इत श्रीशङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टक सम्पूर्णम्। श्री कालभैरव अष्टक स्तोत्र। ओं देवराज्यसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यमनग्रहेमकिङ्कलीलसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभु स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्यमं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजाण्डकोशसन्ततिं दुष्टिपापनाश दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासन अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठेत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं हे प्रयन्ति कालभैरवद्र सन्निधं धुवम् इत श्रीशङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टक सम्पूर्णम्। श्री कालभैरव अष्टक स्तोत्र।
ॐ देवराज्यसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यमनग्रहेमकिङ्कलीलसत्कटी काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्यमं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजाण्डकोशसन्ततिं दुष्टिपापनाश दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासन अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठेत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं हे प्रयन्ति कालभैरवद्र सन्निधं धुवम् इत श्रीशङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टक सम्पूर्णम्। श्री कालभैरव अष्टक स्तोत्र। ॐ देवराज्यसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यमनग्रहेमकिङ्कलीलसत्कटी काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्यमं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजाण्डकोशसन्ततिं दुष्टिपापनाश दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासन अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठेत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं हे प्रयन्ति कालभैरवद्र सन्निधं धुवम् इत श्रीशङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टक सम्पूर्णम्। श्री कालभैरव अष्टक स्तोत्र।
ॐ देवराज्यसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यमनग्रहेमकिङ्कलीलसत्कटी काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्यमं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजाण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठेत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं हे प्रयन्ति कालभैरवद्र सन्निधं धुवम् इत श्रीशङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टक सम्पूर्णम्। श्री कालभैरव अष्टक स्तोत्र। ॐ देवराज्यसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यमनग्रहेमकिङ्कलीलसत्कटी काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्यमं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे हट्टहासभिन्नपद्यजाण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठेत ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं हे प्रयन्ति कालभैरवद्र सन्निधं धुवम् इत श्रीशङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टक सम्पूर्णम्। श्री
वेदोक्तक वल्गासूक्त अथर्व वेदोक्तक वल्गासूक्त। याम ते चक्रुरामे पात्रे याम चक्रुमिश्रधान्ये आमे मासे कृत्यां याम चक्रू पुन्हा प्रतिहरामीं ताम। याम ते चक्रू कृकवाकावजेवा याम कुरिरिनी अव्याम ते कृत्यां याम चक्रू पुन्हा प्रतिहरामीं ताम। याते चक्रुरे कशपे पशूनामो भयादती गर्दभे कृत्यां याम चक्रू पुन्हा प्रतिहरामीं ताम। याते चक्रू रमूलायां वल्गं वा नराच्यां क्षेत्रे ते कृत्यां याम चक्रू पुन्हा प्रतिहरामीं ताम। याम ते चक्रू ग्राहपते पूर्वाग्रावृत दुषचतां शालायां कृत्यां याम चक्रू पुन्हा प्रतिहरामीं ताम। याम ते चक्रू संभायां याम चक्रू रदिदेवने अशेक्षु कृत्यां याम चक्रू पुन्हा प्रतिहरामीं ताम। याम ते चक्रू सेनायां याम चक्रू ऋषवायुधे दुर्धौभौं कृत्यां याम चक्रू पुन्हा प्रतिहरामीं ताम। याम ते कृत्यां कुपवदधु शमशाने वा निचरक्नु सद्यनि कृत्यां याम चक्रू पुन्हा प्रतिहरामीं ताम। याम ते चक्रू पुरुषासते अग्ने संसुके च याम म्रोकं निर्दाहं क्रवयाधां पुन्हा प्रतिहरामीं ताम। अपतयानां जवारयणां तां पतेत प्रं हिमनसि हिनमसि अधीरो मर्या धीरम्बे सं जभाराचित्यां यक्षचकारण शशांक कर्तु स्रशसे पादमंगुरिं चकार भद्रं सम्यभ्यं भगोभ मगवदम्भ्य कृत्यां कृतं वलगिनं मूलिं शपतेच्चं इंद्रस्तुं हते महता वधेनाग्नि विद्यंस्तवया। श्री वल्गासूक्त अथर्व वल्गासूक्त वेदोक्तल संपूर्णम।